बाबू हम छौड़ा ढार से बाबू घर जाइ छी। अरे छौड़ा यार तारा लड़का बाबू ठीक छै ने रे। अरे ढोलकिया अरे माता ए रे माथो कान दुखवाय छै। आगे उड़िया आगे दवरलने आगे आज दिल चाला लईने हमार रनिया अपनी बहारिया हे रे। सबके महा हालिया के बुढ़िया के रवलालने अज दीना चल लईने के मार रईनिया अपनी महालिया के भला के तुआरिया रे बुढ़िया के ये तकोसन अजुदीना चाला लईने हे मारा रनिया उसने तो सारा ओहे दीना माने के बुढ़िया के एका कोसने अज दिन चाला लईने के मार रईनिया अपनी महालिया के पलक तुआरिया रे के बुढ़िया के तरकोटा में आज दिन दुआ लईने हे मारा रनिया अपनी बहारिया अजू के दी हिन मन के बुढ़िया एक कोसा में आजू दिन चला लईने यह मारा रनिया अपनी महलिया है बाबू देखै छी दुआर पर बाबू नहि छड़िए के नहि बगिए के गे बेटी आवारो आवारो छे ए गे यार ए गे बेटी जात लेले हमारो गे गे बेटी अरे बाबू देर से बेटी बोलै छी मगियो नहि छौ ए गे यार ए गे गोर लागै छियो। बेटी हम बेटी बहुत दूर से आए बेटी हरहन हरहन भए गेलहुँ हमरा कनिटा ई बोझ उतारि दे बेटी। हेलो गे माय हाँ गे आन दिना तू आबै रही बधाल पर से ककरो खबरो दे दे रही जे दाय के कहिए आ दुल्हन के कहिए खाना बना के रखते, लेकिन याद देखे छो अतेक तेजी अतेक पसीना चले छो। अच्छा पूछे छो मैं अपना बधाल पर आज काफी मछली गिरे छो। हाँ गे और हो आ का ओइ खाती बेटी ओइ भाई छोड़ देलहुँ। अच्छा बाबा के बधाले पर छोड़ देली। हाँ गे। अच्छा मैं सबसे पहले तू मछली उतारते। उतारे बेटी। ए ए गे की हेलो बेटी। हे गे। अच्छा ई पूछे छियो तोरा, ई जे मछली एते के ले लै छी चलि आबै छै उतारै लए, सबसे पहिले हमरे बोलबै छी। आ एको दिना भौजी के कहै छी उतारै लए। गे बेटी, आबै छी हफ्तल धफ्तल आ जे पहिने मिल जाय बाबू ओकरे हम कहि दे। अच्छा जे मिल जाइ छौ पहिले तू ओकरे कहै छी ना? हाँ गे। अच्छा ई माई ने सुन, ई बता सब पहिले जे मे मछली कते छौ तोरा? आ गो माय गे बेटी। हाँ। पसोरी से बेटी 20 पसोरी। आगे में पसेरी से 20 पसेरी। हाँ गे। कते भेलै यो मास्टर साहब पसेरी से? आगे मागे में 1 कुंटल। ए गे, यार ते हमे कम वजन लै छी। अच्छा माय, जब तू बुढ़ारी में तू 1 कुंटल लोड कर ले छी त जब जवानी में कते लोड करे हेबी? आगे मागे की बाजै छ बेटी, तहिया जे हमारी हो हे रे करिया उने यार ताकबे ने छाती हमरा लखाय छै। आ हे रे दुनिया गे बेटी। हाँ। तहिया जे हमरा बेटी रही ने। हाँ। त फेर रही हो। अच्छा। आ गे बेटी, हमरा रही चढ़ के दालि घाटे। आगे मगे में तैयारी तरी आ रही पर चढ़ के दालि घाटे रही। हाँ गे। अच्छा ई बताई कोनो पचे वाला गप कर ली, जब रही पर चढ़िए जे भी त दालि केना घाटल जेते? हे गे, आ के कहत कि अगर चढ़ने से रही से दालि घाटल जेतै गे? केना के बताते? आ गे बेटी, ई हलो रही एकरा पकड़ने छै, जा बोल नहीं देबे त हेतौ गे। सही कहली माय, जब रही पे अपन ताकत नहीं जमेबै त दालि नहीं जेते घाटल, सएह ने कहने जतो? हाँ। अच्छा सबसे पहले ई पूछे छियो भाई, आ भौजी के बात हम तोरा खुल के लागे छै हमरा बतबै लए पड़तै। आगो भाई की हलो गे, हे गे वही खाओ की कुछ बोलल हो? माहने सुन। हेलो। आ देखी भैया कते गड़बड़ी करलको हमरा से। की कलको गे? भैया गेलो जाने छी सिंहेश्वर के मेला देखल काल भेजली भैया के। हाँ। लो। माय भैया गेलो सिंहेश्वर के मेला देखे ले। हाँ। भौजी ले देखी कतेक सामान लानल। आगो भाई गे, कानल छै कथी लगे हे गे, की सामान लगे? की सामान लगावा देखी हम बतबै छौ की सामान लगो। एगे अलता गे, पाउडर गे, सिंदूर गे, टिकली गे, बिंदिया गे, पायल गे। एगे एगे चुप गे गे बेटी, गिनै छै तू एकदम हिल गेलो हमर। लागै छै उजना के पता सब बाबू माछ बेचलका टका रहे बाबू लए के। वएह तऽ बात नहीं छै। गेलो ने जेनी भैया तऽ भौजी लग जाने छी करिया पलोथिन में मनिहारा सामान रहो। एगो करिया पलोथिन में मैं कच्चा पक्का 2-3 किलो रहो रसगुल्ला। हाँ। जैनी भैया आये ने डेरा, कल के कने गेलिए मुरलीगंज वाली। हाँ। मैं हमें सुन लिए जैनी भैया की आवाज, हम कली लागे छे भैया भौजी के मारते। मैं हमें दौड़ के चल रही है डरिया पर जैनी मैं डरिया पहलिए भैया की कर हेन सुन दाय कहाँ छौ, कल के बर्तन साफ करे छे। हाँ। मैं भौजी के हाथ पकड़ हेलो। हेलो। अभी बुढ़िया दोनों मायबुल जे गप करे छे, बाप रे बाप, रंजीत अमित के तो जी से पानी गिरे छे। आइए जी, माँ बेटी की रोल पर खुश होकर के रंजीत बाबू और अमित आस्थाना निवासी ब्रह्मन्ना, उन्होंने बुढ़िया को हुक्का पीने के लिए 21 रुपया का पुरस्कार से नवाजे हैं। नवाजे के लिए बहुत बहुत से शुक्रिया। और अमित और रंजीत का कहना है, फूल देखा बहुत से गुलाब का जैसा नहीं, प्रोग्राम तो हर जगह देखा बड़े बन्ना का जैसा नहीं। माय जानी भैया खिसियलो तो दौड़ के हम चले लियो क्वांटी में। हाँ। आ टूटल का छेदा नहीं छु पीछा। हाँ। वो नियम ये गुरार के देख रहल छे। भैया की गल के भौजी का हाथ पकड़ लका है। कल कहे कहिया से मन खराब छौ तोहर? हमरा मन कहाँ छै खराब? तोरा रहि रहि के कुछो होइ छौ की? आ गवैया ना का गिरै ले हमर वायरिंग छिलक गेल यऽ एगो। आ मैं यही खातिर बतबै रहियो भैया के बात, तो तू गिर पड़ली त हम की करबो? माँ जानी भौजी का हाथ पकड़ने घर गेलो। भैया की कहलको चौकी पर भौजी के भैर पर लाके पकड़ के जान पर बैठा लेलको। माँ हम टाट के छेदा कर के हम देख रहल छी टुकुर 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 टुकुर। अब भैया की करे भौजी के रसगुल्ला मुंह में देने जाओ, भौजी डब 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 खेले। आ गवैया ना माँ हमरा जी से पानि चुभ हमरा कनी। अच्छा जे गे जे। खेलिया खेल कर दिया में तेल कर जाने छोरिया तैने बुढ़िया हे ये हेता की सब बुढ़िया के हमर शिकायत करे रिया? की से करे रहिए? की सब? आ मैं बढ़िया गप मार के कह रहिए। की? अच्छा ई पूछे छी भौजी। अच्छा बोलू भैया या हाथ पकड़ने ला गेले पछबरिया घर? नहीं नहीं हम पूछे छी। क्या बारी सटा देलक? बच्चा तेरी खेला करी नहीं तो ये करती लाज शर्म ना है छौ शुरू भर पानी में डूब के मर जाओ। नहीं नहीं सोचे वाली बात छिए। हमें जब दोनों प्राणी घर जब त आँखि निरार के देखते जे भैया भौजी घर जाय छै, ई खेलकड़ी छाती के ए हमर दुलार, ये हमर श्याम, ये हमर भतार, ये हमर घर वाला, हमर पति ये ठीके गेले रबर बना के मेला। हे ये यालता, ये पाउडर, ये रील, ये कंघी, ये बाली, ये झुमका, ये लिपस्टिक, छोटी बरत बड़ी ले गेले। हम सही बात छिए। हैं? हाँ त नहीं कहबो। हमर दुलारी है ठीक है। एक पॉलिथीन में करिया पॉलिथीन में लेके 1 किलो कच्चा 1 किलो पका ठीक है हमरा घर घुसिया। सोचियो कि 24 घंटा ही लागले रहे छै धोचकट्टी समंग बीनी। हैं? ठीक है कहे छै केना कहे छै जे गे माय एक एक छिटा मन मनिहारा गे कच्चा रसगुल्ला भौजी का जबरदस्ती घर घुसा लेलको गे, जांग पर बैठा लेलको गे, अपना हाथ से भौजी के मुंह में रसगुल्ला भैया दे रहो, भौजी ढप ढप के गिले रहो। कहे छै गे तू केना देखली? कहे छै कल लगी एक रति के बिलकी रहे ओकरा your हेना के ओदारि देलिए। अब ओहि लए कहिया खिली रारि के देखे रहिए माँ हे की कहबो भौजी के जे मुंह में रसगुल्ला दे रहो से भौजी के जे देखियो तो हमरा मुंह से ठोप ठोप लेट चुबै रहे। हम हे तऽ कहि रहियै तऽ नहि हे, कहब। हे, हमरा देख के एते देह जरै छौ ने गे। हाँ। हमरा देख के एते देह जरै छौ ने, अपना भाइये से कए लिखब के तोरे देबौ। आ गवैया गे भैया ओ भैया भैया जाओ मालिक जान अगे भैया भैया एके की भेलै गे? और आइए अभी ननद और भौजी जो आपस में लड़ाई कर रही थी, आप हैं हमारे लालू मंडल जो तरह निवासी हैं, जिन्होंने शानदार 51 रुपया से नवाजे हैं। मैं उन भाई को अपने इस पार्टी कोर्ट से लाख लाख शुक्रिया अदा करता हूँ। जय हिंद। यौ बाप। की भेलो? यौ बाप, ई छोरी मारि देतै हौ बाप। की भेलो? देख, की भेलो? उचके चौकी। हमर तऽ लागैया बूट से सड़ि गेल हौ बाप। एक की भेलो? भैया, देखल, हम कुछो नहीं कहलिए। हम माय का भौजी कथा सुने सुने रहो। नहीं, अब बतबै छियै तोरा ऐसा। अरे, जल्दी बोल ने, की भेलो की? माय जा रे मछौड़ा बाजार, सुन लो। माय के कहली के माय के देखी ने, भैया गेल रहो मेला देखे ले, भौजी ले एक पलोथिन कच्चा पका रसगुल्ला, कच्चा अथी मनिहारा सामान, दुई पनीर। माय के हम बता रहल छियै, भौजी कतऽ से सुने रे। कहलिए, भैया की करलको जानै छी? भौजी के हाथ पकड़ ने पकड़ रे घर ला के चलि गेलो, क्या बारी लगा देलको। हमे चार टाट में जे कनिटा बिलकी रहे, ओकरा नम्हर के फाड़ि देलिए। हम ओहि दऽ के देख रहल छी टुकुर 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 के। ए भैया, माय के कहलिए, देखी ने भैया भौजी के मुंह में रसगुल्ला देने जा, भौजी डब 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 गिलने जा। भौजी उने से हेलो। भौजी कल रंजित बाबू से निवेदन है जे गिरिम रूम में आने का कष्ट करे, रंजित बाबू। ई छोरी बमता गेलै। ए हो बाप, ए गे, तू हमरा नहि बचल देबही? अहिना करै छै का? पागल भए गेली, पागल भेलो की? वही बाम कहलिए ने, कल के की भौजी एने सुनियो, रंडी बेसिया खेलकड़ी जे गाय रे मुंह से दलक। कल के ये जब हमरा दोनों प्राणी से दे जा रहे ने, अपना भैया से कर मिला। या भैया, तू बताब, हम तोरा से बियाह केना करबो? ओ मौगी कहलकौ? चुप रह। केना तोरा से हम बियाह करबे, भाय बहिन? आइ काल्हि भाइयो जाइ छै गे। चुप, नहीं बोली है। तोरा कहलकौ? हमरा कहलकै। जाय के सबसे पहिले ई कह, ननद भौजाइमे भाईजी ढेरिक बात भए जाइ छै, आ एगो ई फुसिया बात कहि देलकौ तऽ की? ई फुसिया बात भए गेलै, एहन बात करि देलकै हमरा। आब लागे छै तोरा बात हम नहि करे जाइ छी। हम रेल में आब डूबि जेबै कल में। हमे नहि बचबै, नहि बचबै। भौजी एहन बात कहि देतै। एकर मतलब छियै हमर बहिन ई बर्दाश्त नहि करतै। ई सब खेला छियै हमरा मायके। हम कहै छी, हे ठाकुर बाबा, कखनी हम मरि जाए? एहि बुढ़िया के कोखिमे हम बेकार जन्मलियै। कतऽ स्कूलो गेलहुँ, कन्हु गेलहुँ तऽ कहलक, हे बोहरा गोढ़िनके बेटा आबै छै, इहो हेतै एहने। बाबू, की करबह माय गे? अरे, की कहै छै बोल? हमरा घरमे आगि लगबै के काज छियौ तोरा बुढ़वा के तोर। हे रे, हमे की कहियौ बा? जब कहलियौ हम मौगी के नहि लाबबै, हम दोसरे कए लेबै। हैं, हमरा लाबि दे पुतहु। आइ जे कि हमर बहिन कहुना भए जेतै, मरि जेतै, तऽ दुनू प्राणी के चमड़ा खाइ लेबो हम। हाँ जी, जल्दी सर। हाँ, रे, हाँ, हाँ, सुनो, हाँ, हाँ। या बहिन छियै से हमर 12 बरस से भाईजी पगड़ी रखने छी पूरा बकरी। आइ दोसर के बहिन रहतियै। ढेरी हवा चलती है, लेकिन नहीं ई मोगिया हमरा बहन के एहन बात कह देता है। एकने गला जानकी नगर वाली। की कहै छियै? इने बा। नुनू के पियाबै छी। हमें कहै छियौ नहि पीबै नहि यौ। नुनू के पियाबै छियै। हमें कहै छियौ नहि पीबै नहि यौ। चाय लाबि दे। नहि हम चाय गैस पर चलहर छै, माला मारि के बनबै छी, नहि ने आबै हमें छै। चाय नहि गे। नुनू भटिया पर पिचैक देलकै, सब के आबै छी। कोई बेटी चल के जलमल का बांस में का गाड़ि दी है, लेकिन नहीं यौ। एको रत्ती मुनसा के लाज लागे छै? आँय? ओहि बच्चा के चलते, ओहि बेटा के चलते कतऽ सिंहेश्वर, बरनेश्वर, बाबा धाम, बोलबम, बैजनाथ धाम, ई मेला लगेलियै आ एको रत्ती लाज शरम नहि लागे छै। किया हम गारि देबै? बरनेश्वर के बहू ई सिंहेश्वर के बहू छियै। की कहै छियै? सिंहेश्वरे देलकौ या बेगरा। हमे ओतऽ अर्धाना केलियै तबे ने भेलै। से बात छोड़। अच्छा, एगो बात पूछै छी अहाँ से, सुनियौ ने, कते यहाँ इलाज पूर्णिया देखेलियै, मधेपुरा। बड़का इलाज वाली भए गेलै। जल्दी बोल। हाँ, दए के की सकैली? की कहलियै? दए के की फेर सकैली? के जे दाइ के नाम नहि ले हमरा लग से, कह दे छातरी खेल करी, खेलिया खेल कर दिया में तेल कर। देखे चल ना, देखे। ए औ, जे हमरा सोझ में ई मौगी एना बताह तरह करै छै तऽ पाछू में की करै छै? कह दे छै बता के नाम नहि ली हमरा। अपना बहिन के माय के समझाबऽ जे छितनाबैत है, हर सद नितराबैत रहै छौ। मुँह में चोट लागतै। किया है मुँह में चोट नहि लागतै तो? हमे खानदानी घर के जे बेटी छियै तें से छितनायल घुरै छै, गाम गाम नहि देखै छौ। देखे छौ ने हाथ केना चमकाबै छौ। चमकै तऽ चमकै नहि, चमकै चाची के खानदानी लक्षण कथी के? ये करते लाज शरम नहीं, ये कर, ये कर। की देख, की देख, की देख, की देख, की देख। देख की सकैली, जल्दी बोल।